तो जय जोहार संगवारी हो, ये व्लॉग हरे मोर हैप्पी वाला जन्मदिन के। और जैसे कि आप मन ला पता है कि मोर हर जन्मदिन के दिन भारी भरकम में बारिश होथे, तो देख सकथो भारी मात्रा में बारिश होवत हे। इस बार भी हर बार की तरह इस साल भी मोर जन्मदिन के दिन बारिश होथे। अब ये व्लॉग हरे 5 मई के, 5 मई के मोर जन्मदिन रथे, तो वही दिन के व्लॉग हरे, तेला मैं आज आप मन के साथ शेयर करत हूँ। त लास्ट तक जरूर बने रहू। और जैसे कि आप मन थंबनेल में देखे हो कि बुबू मोला का गिफ्ट करे हे, ओला भी आप मन ला मैं जरूर दिखाहूँ। त संगवारी व्लॉग में बने रहो। A few moments later. जय जोहार संगवारी, आज मोर हैप्पी वाला जन्मदिन। और मैं तो तैयार हो गे हूँ। चूड़ी चोखा लेके हाथ में। और आज मौसम ह संगवारी आप मन ला दिखात हूँ, इतना आंधी तूफान हे ना आज। ये दे, हमेशा मोर जन्मदिन के दिन ऐसने आंधी तूफान बारिश होथे। और पूरा तैयारी हो गई है। ये दे, मोर घर के मन में पूरा तैयारी करे संगवारी हो। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? अरे दे मोर भांजी। ये मोर भांजी है ना बेटी, मम कर दे बेटू। हाँ, आज काकर बर्थडे बेटी? मम्मी। मम्मी बर्थडे। तो मम्मी बर्थडे ना बेटू? आज केक कट करबो ना जी? केक काटबो ना बेटी? केक काटबो ना? केक काटबो ना? तो संगवारी, ये हरे मोर क्यूटी सी भांजी श्री। गिफ्ट ला, गिफ्ट। गिफ्ट? गिफ्ट लाओ का संगवारी मोर बर। हैप्पी बर्थडे मोटू। ए मन ला सजा हे, कौन सजा हे निन्नी ए मन ला? ए मन ला कौन सजा हे? मौसी हा। मौसी हा? मौसी सजा हे ना बेटी? हाँ? अरे बेटा, आगे कौन? गाड़ी में कौन आगे? संगवारी, आज ज़्यादा कुछ नहीं बना हूँ मैं, काबर कि मैं एकदम सादा सादा हरूँ, कुछ नहीं खाऊँ, चिकन अंडा कुछ नहीं चले। और प्लस आज मैं भगवान जी मन के पूजा करे हूँ, जन्मदिन हरे मोर, तो खास दिन हरे, मोर माँ बाप मोला जन्म दे हे, तो मैं हा ये दिन ला आज बहुत अच्छा मानता हूँ। तो खीर बनाहूँ, पूड़ी बनाए, पूड़ी और ये चावल हरे और ये हरे खीर। खीर देख सकते हो, खीर बनाहूँ नॉर्मल सिंपल से, बस मोर फैमिली में रहे और मोर सहेली, एक झन सहेली तो नहीं आइसे। ये दाल हरे, दाल चावल और आलू की भुंजिया बस बनाहूँ संगवारी, एकदम सादा सब्जी। पूरे लगेगी, लेकिन ओकर कपड़ा लावे। हाँ, कपड़ा कति लगे खाबो। ओ, कोई भी इसने के डाल देना, ये वाला ना, इसने वाला ना। अरे यार, बुब्बू आज कितना स्मार्ट दिखत हे, खींच के दे। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। तो संगवारी, आज तो वैसे मोर बर्थडे सिर्फ नहीं होय, आज दीदी के भी बर्थडे, नेहा दीदी के। तो बुबा सिर्फ एक ही ठो केक लाए रहिसे, काबर कि वो बेचारा ह, बोला उतना आइडिया नहीं रहिसे, मतलब वो कोई मनाए नहीं, जन्मदिन नहीं मनाए, ओकरे वजह से वो नहीं लाए रहिसे। और ओकर कोई गलती नहीं है बेचारा के, काबर कि एक ही ठो केक लाए रहिसे कि बुबू के बर्थडे बस मनाबो करके, काबर कि मोर बर्थडे ला हर साल मनाथे मोर बुबू ह। तो एक ही ठो केक लाए रहिसे, आज दीदी के भी बर्थडे हरे, तो दोनों के साथ में मिलके एक ठो केक ला कट करबो। तो संगवारी, चलो केक कट करथन। मस्त मिनी पार्टी मना संगवारी मोर बर्थडे के दिन, काबर कि कोई ला ज़्यादा नहीं बुला रहे हैं, काबर कि उस दिन बहुत ज़्यादा बारिश होत रहिसे। और ले दे के रवि भैया और भाभी मन ला बुलाए रहे हूँ मैं, काबर कि ओकर यहाँ गाड़ी हेबे, ओमनी हेबे, तो मैं बुलाहूँ तो बेचारा मन आगे। और मोरो सहेली है रिंकी दीदी मन, ओमन नहीं आ पाइसे, काबर कि बारिश के वजह से मैं खुद बोले हूँ कि मत आओ करके, बारिश में आतीस तो बेचारी मन भीग जातीस। वो अलग बात है, ओकर का कार है, लेकिन फिर भी से दूसर ला परेशान करना नहीं चाहत रहे हूँ। मोर फैमिली में रहिसे बस इतना काफ़ी है। और मोर घर के मन भी नहीं आए रहिसे, ईशा, जीतू भैया, दीदी मन कोई नहीं आए रहिसे, काबर कि बारिश होत रहिसे। ये बारिश है ना संगवारी हो, कत्ता मस्त मौसम है। खराब करके नहीं बोलत हूँ, मतलब अच्छा है कि मोर बर्थडे के दिन, हर बर्थडे के दिन बारिश होथे। और संगवारी, मैं ज़्यादा चीज़ के शौकीन भी नहीं रखूँ, मतलब अतना छोटे से भी मोले बहुत बड़े पार्टी हरे मोर लिए, मैं कोई होटल वोटल के शौक नहीं रखूँ। तो मोर लिए मोर फैमिली बस रहना चाहिए मोर साथ में, बस इतने लिए मोर लिए काफ़ी है। मोर पापा मोला पैसा दे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। Happy birthday to अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? मकड़ी जाल जैसी। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? त संगवारी हो, फाइनली मैं केक काट डरे हूँ, काबर कि केक में तो पूरा काय काय ला कचरा मचरा ला पूरा छीट दे रहिसे, मतलब स्प्रे मन ला। अउ केक से ज्यादा तो मोर पूरा बाल में देखो ना संगवारी, पूरा मोर बाल ला ना एकदम वो सितारा वतारा रथे ना, वैसने दिखत, एकदम कितना सुंदर दिखत हे मैं ना, एकदम लाल परी, लाल परी वाली, है ना। तो संगवारी मोर बाल पूरा खराब हो गए। और नम्रता दीदी देखत होही तो कितना मस्त लगत होही, है ना दीदी? तो मोर बाल एकदम सुंदर दिखत हे, एकदम मस्त सजे, पूरा सितारा वितारा मन मोर बाल में लगे हे, मस्त, कितना प्यारी लगत हूँ। तो संगवारी मैं सबको ला केक खिला देत हूँ एक एक करके, काबर कि सब कोई ओती ओती भाग गे रहिसे, मम्मी पापा ओती भाग गे रहिसे, तो मोला ओती जाके खिलाओ संगवारी पर्सनली। और ये भाभी मोर में केक ला लगा दिस, देखो ना मोर इतना प्यारा सी शकल ला पूरा अउ प्यारा बना दिस। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। त संगवारी हो, एदे मोर ननद रानी मतलब निशा ह मोर लिए पर्स लाहे, मस्त प्यारा से पर्स लाहे, एकदम क्यूटी से छोटे वाला, नानकुन वाला। और ये मैं आप मन ला खोल के दिखात हूँ संगवारी फटाफट। त ये हरे संगवारी मोर नानकुन मस्त सुंदर से पर्स। Thank you निशा। तो निशा मोला पर्स दिसे संगवारी, और बाकी गिफ्ट्स मन ला आप मन मैं बाद में दिखाहूँ, काबर कि अभी खाना वाना भी खाना है, सब कोई भूखा है बेचारा मन, काबर कि हमर यहाँ जल्दी खाना खा लेथे सब, और इसलिए सब कोई भूखा है तो जल्दी जल्दी खाना खा लेथन, ओकर बाद में आप मन ला मैं गिफ्ट्स मन ला दिखाहूँ। A few moments later. त संगवारी हो, मैं हा गिफ्ट ले बर आ हूँ अगले दिन, हमर बर्थडे रहिसे ना, ओकर अगले दिन मैं हा गिफ्ट ले बर आ हूँ। काकर बर? नेहा दीदी बर, काबर कि उस दिन नहीं लेके गे रहे हूँ। उस दिन बहुत बारिश होती, जैसे कि आप मन ला मैं बता हूँ संगवारी हो, बहुत ज़्यादा बारिश होत रहिसे, इसलिए मैं हा मार्केट भी नहीं जा पाऊँ कुछ कुछ लाए बर, मतलब सब्जी वगैरह भी लाए बर नहीं जा पाऊँ, और बुबू ला भी नहीं भेजे, काबर कि बारिश बहुत ज़्यादा होती, तो बेचारा ला बारिश में कहाँ भेजते हो, है नहीं? तो इसलिए मैं हा आज गिफ्ट लेके जात हूँ संगवारी हो, मतलब 5 तारीख को हमर जन्मदिन रहिसे, 5 मई को, और मैं 6 तारीख को गिफ्ट ले बर आए हूँ दीदी के लिए। तो संगवारी हो देख सकत हो, मैं दीदी के नाम भी लिखत हूँ, नाम नहीं लिखत हूँ, हैप्पी बर्थडे दी करके बस लिखत हूँ ना। तो देख सकत हो मोर हैंड राइटिंग कैसे बनथे, इसने बनथे संगवारी हो, और एकर से थोड़ा अच्छा बनथे, इंग्लिश मोर से बहुत अच्छा बनथे हैंड राइटिंग हा। तो चलो संगवारी हो, दीदी के गिफ्ट पैकिंग हो गए, अब दीदी ला गिफ्ट दे बर जाथन। तभी तो अबे ना, ना बाबू, बहुत मजेदार। खोल। Thank you. Welcome. मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला। ठीक है दीदी। अच्छा दिखा। एक नंबर। त संगवारी हो, नेहा दीदी के साड़ी आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ ये हरे मोर गिफ्ट, ये हरे सूट, एला मोला नेहा दीदी दे हे मोर बर्थडे गिफ्ट। तो आप मन ला कैसे लगा संगवारी सूट हा? ये वाइन कलर हरे और ये हल्का से पिंक हे एकर नीचे के पैजामा हा। और एकर दुपट्टा ला आप मन ला दिखात हूँ। दुपट्टा बहुत प्यारा हे संगवारी हो, दुपट्टा के हिसाब से सूट भी बहुत प्यारा लगथे, है नी? तो अगर सिंपल सूट रही और दुपट्टा हैवी रथे तो बहुत प्यारा लगथे, है नी? समझ, लुक भी बहुत अच्छा लगथे, अच्छा आथे लुक हा। तो देख सकते हो दुपट्टा इस प्रकार हे, बहुत प्यारा लगथे। मोला तो दीदी के गिफ्ट बहुत पसंद आइस हे, आप मन ला कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताओ। पहली एला देख लो, ए हरे पर्स जो कि निशा मोला दे रहिसे, मतलब मोर ननद हा, बुबू के बहन हा। तो देख सकते हो ये भी मस्त हे पर्स ला, आप मन ला मैं खोल के दिखा देथों। तो कैसे हैं आप लोग? त संगवारी हो, सबले पहली आप सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जितना झन मोर जन्मदिन में मोला अरे, कहना क्या चाहते हो? मतलब सबो झन मोला विश करे, ओकर लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद और आशीर्वाद दे, ओकर लिए दिल से बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। त आज मैं आहूँ आप मन ला कुछ मोर बर्थडे के गिफ्ट्स दिखाए बर, जैसे कि आप मन ह देखे हो। और स्पेशली मैं thank you बोलना चाहूँ माय डियर हस्बैंड जी ला, जो कि है मोर बुब्बू। तो सबले पहले thank you so much मेरे प्राणनाथ। Thank you जी बुब्बू, मोर बर्थडे ला इतना स्पेशल बनाए बर और हमेशा की तरह सेलिब्रेट करे बर। भले ही छोटे से हमन सेलिब्रेट करथन, लेकिन ओमे खुशी इतना सारा रथे ना, बहुत सारा रथे। वो मोर ले बहुत बड़े हरे, दूसर के लिए छोटे से पार्टी होही, लेकिन मोर ले बहुत बड़े खुशी हरे, है नी? और वैसे तो हमारे यहाँ कोई ला ऐसी पार्टी सेलिब्रेट करना पसंद नहीं है, खास करके मोर हस्बैंड जी ला, लेकिन वो मोर बर्थडे ला सेलिब्रेट करथे, इतना ही मोर लिए बहुत काफ़ी है। मैं हमेशा ओकर बर्थडे ला सेलिब्रेट करथों संगवारी, लेकिन इस टाइम मैं ओकर बर्थडे ला सेलिब्रेट नहीं कर पाऊँ, काबर कि वो ह मोला बोलिस हे कि बुब्बू, मोर बर्थडे सेलिब्रेट मोर सबके साथ करना बहुत अच्छा नहीं लगे, मतलब पसंद नहीं है करके। तो ते और मैं बस रूम में केक कट कर लेबो, मतलब वो मना नहीं करे केक कट करे, लेकिन सबके साथ नहीं, सिर्फ मोर साथ। मतलब अपन खुशी सिर्फ मोर साथ शेयर करना चाहथे, मतलब अच्छा नहीं लगे ओला, मतलब बहुत झन के साथ, मम्मी पापा के साथ, मतलब शुरू से वो जैसे है ना वैसे ही रहना चाहथे। तो ओकर खुशी के लिए मैं हाँ बोले, मतलब बर्थडे सेलिब्रेट करतेंव मैं पूरा, मतलब सोच के रखे ना कि इस बार काय करूँ करके, लेकिन वो सब में पानी फेर दिस, मतलब अपन कसम दे दिस कि नहीं बुब्बू, इस बार मोला बर्थडे सेलिब्रेट नहीं करना है, सिर्फ तोर साथ मैं केक कट करूँ करके। तो उतना ही करिस, ओकर ले मोर लिए इतना ही काफ़ी है। त आज काय के लिए आए हूँ मैं, हाँ, पार्टी वाला, तो बर्थडे पार्टी वाला ब्लॉग आप मन देखे ही हो, और कौन कौन मोला बर्थडे गिफ्ट दिस हे ओला भी देखे हो, सबो के ला दिल से बहुत बहुत धन्यवाद। और सबो झन ला इंस्टाग्राम में भी मोला सब कोई मेंशन करिस हे, जेकर मेंशन मैं एक्सेप्ट नहीं कर पाहूँ, ओकर ले मैं दिल से सॉरी बोलत हूँ। और रिक्वेस्ट में तो जाके नहीं देखे हूँ, जे जे ह आए रिहिस ओमन ला देख के देखे हूँ, जे जे ला देखत गे हूँ ओला मैं एक्सेप्ट करे हूँ। सबके ला दिल से बहुत बहुत धन्यवाद। त आप मन ह जाने बर आहो कि मोर बर्थडे में मोर पति देव जी ह मोला का गिफ्ट दे। सबसे बड़ी गिफ्ट तो मोला खुशी दिस हे। अउ का है नहीं संगवारी, मोर बर्थडे गिफ्ट तो मोला दे ही, आप मन देखहू तो खुदे खुश हो जाहू। और का दे आप मन तो समझ गए हो। मुझे नौलखा मंगा दे रे, ओ सैया दीवाने। यही सोचत हो ना आप मन कि मोर बुब्बू ह मोला नौलखा हार दे होही या फिर कान के झुमका दे होही या फिर नेकलेस तो मोला ले डारे हे, लेकिन कुछ बड़ा गिफ्ट भी करे मोला इस बार। मतलब आप मन ला पता तो चल गई, कोई कोई जान गई कि मोला गिफ्ट का मिले मोर बर्थडे में। आप मन ला मैं दिखात हूँ गिफ्ट, पहले आप मन अपन आँख ला बंद कर लो, ऐसे बंद करो ना, चीटिंग नहीं। तो आप मन ला मैं गिफ्ट फाइनली दिखाए बर जात हूँ। फोन ला यहाँ पे रख जात हूँ, काबर कि गिफ्ट इतना बड़ा है ना, आप मन देख नहीं पाओ, मतलब छिपे मत। कहाँ पे रखूँ? यहाँ पे एक पांडा के पैर हरे जो वाइट वाइट दिखत हे, तो यहाँ पे रख देता हूँ। फाइनली मैं गिफ्ट ला दिखात हूँ, यही पास रखे हो ना। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। आप मन ला को दिखात हूँ। एक, दो, अउ ये तीन। तो संगवारी, ये हरे मोर बर्थडे गिफ्ट। कैसे लगिस आप मन ला गिफ्ट? अच्छा लगा था ना? ये तो मोर पति देव जी हा मोला ये गिफ्ट करे हे। और ये कोई नकली बाल नहीं हो संगवारी, ओरिजिनल हरे, ह्यूमन एक्सटेंशन हरे। मतलब ये बाल ला मोर जड़ के साथ लगाए हे, मतलब ये ला मैं हा एक्सटेंशन कराए गे रहूँ। मोर पति देव जी हा मोला प्रॉमिस करे रहिस हे कि मतलब मोर हर सपना पूरा करूँ। मैं अतना किस्मत वाली हरव जो मोला मोर बुब्बू जैसे पति मिलिस, मोर जीवन साथी मिलिस। मतलब मोर हर सपना ला एक एक करके ओह पूरा करत हे। कल के डेट में हमन कहाँ रहेन और आज कहाँ हन, मतलब अब मैं बता ही नहीं सकों। तो वो मोर खुशी ला मैं आप मन के साथ शेयर करत हूँ। थोड़ा सा मोर खांसी भी है, गर्मी होथे ना तो मोर खांसी बढ़ जाथे। तो मैं का बोलत हूँ, मोर पति जो इतना अच्छा हरे ना, तो ये एक्सटेंशन कराहूँ मैं अपन बाल। मोर बाल ला तो आप मन देखे रहो, छोटे छोटे इतना इतना है नहीं। तो देखो, आप मन दिखात हूँ। मोर बाल ह अभी ना कमर के नीचे हे, इतना हे संगवारी हो। आप ये देखो, पूरा ओरिजिनल, मतलब, हाँ, बहुत घना हे संगवारी बाल। और मतलब बहुत दिन से, मतलब 1 साल हो गिस मैं ये चीज़ करवाहूँ बोलत रहे हूँ, मतलब हेयर एक्सटेंशन, मतलब हमन शूट करन ना संगवारी हो, आप मन बता, हमन शूट करन ना तो मैं हा का बोलथे, एक्सटेंशन लगाओ ऐसी, ये वाला जो आथे ना ऑनलाइन पे फैंसी मन में विग, वो वाला लगाओ मैं, काबर कि शूट करथन तो बाल भी अच्छा दिखना चाहिए। तो मतलब जरूरी नहीं कि हमन ला सिर्फ कॉमेडी ही पसंद करथे, इंसान खूबसूरती नहीं देखे, सिर्फ टैलेंट ला देखथे, है नहीं? मतलब मोर यहाँ के बहू ऐसे बोलथे और सच भी हरे, लेकिन जो होथे ना वो शौक, तो मोर शौक रहिसे कि मोर बाल लंबा रहे और घना रहे। घना तो शुरू से ही है संगवारी, आप मन देखो, मोर पुराना वीडियो भी देखो, मोर बाल घना रहिसे, घुंघरालू रहिसे। और मोर साथ जो पढ़े मोर संगवारी मन, ओमन ला भी पता है, मोर बाल शुरू से ही कर्ली रहिसे और भले छोटे रहिसे लेकिन कर्ली रहिसे, लेकिन मोर बाल हा छोटे रहिसे, काबर कि मोर एक ठो बहुत गंदी आदत रहिसे संगवारी हो, हरे मोर बाल कटाना, सिर के बाल कटाना। मतलब हर महीना, 2 महीना में मैं अपन बाल ला कटवा देथों, भी इतना लंबा लंबा, बड़े बड़े ना, इतना छोटे करवा देथों, मतलब इतना तक तो मोर बाल आ ही जाथे संगवारी। अगर मैं अच्छा से ऑयलिंग करूँ ना, मोर बाल में तेल वेल लगाऊँ, हर हफ्ता में लगाऊँ तेल ना, तो मोर बाल हा इतना जल्दी बढ़ही ना, मैं आप मन ला का बताऊँ। लेकिन एक ठो प्रॉब्लम है संगवारी हो, मैं जब अपन बाल में तेल लगाथों ना, ऑयलिंग करथों ना अपन बाल ला, तो के मतलब बाल के जितना तेल रहथे ना, मोर पूरा फेस में आ जाथे, पूरा इतना सांवली दिखथों, इतना काली दिखथों ना, जितना कि मैं है नहीं। और वो अलग बात है, इतना भी ज़्यादा गोरी नहीं हूँ मैं। झूठ, झूठ बोल रही है तू। तो वही संगवारी, ओकरे वजह से मैं तेल नहीं लगाऊँ। तेल लगातेंव तो इतना बड़े हो जातिस ना। और हाँ, हमर घर में मोर मम्मा के बाल बड़े हे, मतलब मोर मायके तरफ बतात हूँ, मोर मम्मा के बाल बड़े हे, ईशा के बाल बड़े हे, मोर छोटे बहन के ज्योति के बाल बड़े हे, और मोर सोनू दीदी ओकर बाल भी बड़े हे, इतना लंबा लंबा ही हे ओकर बाल हा, सेम ऐसी हे। काबर के ओमन तेल वेल भी लगाथे अच्छा से और केयर भी करथे, और मैं हा सूट वाली हूँ संगवारी, तो केयर नहीं कर पाऊँ, काबर कि तेल भी नहीं लगाऊँ मैं। जैसे कि आप मन ल बताऊँ, तेल लगाथों तो फेस में आ जाथे, और डेली हमन ला शूट करना पड़थे, तो फेस काला काला ऑयली ऑयली दिखही तो अच्छा नहीं लगे ना। वो का बोलथे, शूट भी करथन तो ऐसी तेलहा तेल हो जाथे, मतलब पसीना बहुत आथे मोर फेस में। फेस भी मोर एकदम ऑयली वाला हरे संगवारी, बहुत ज़्यादा पसीना आथे, तो ओकरे वजह से मैं यही एक्सटेंशन कराहूँ। मतलब कराए नहीं हूँ, मोर बुबू, मोर पति देव जी कराए, ये हरे गिफ्टेड। और ऐसे नहीं संगवारी हो कि 1000, 2000 में लग जाथे, ऐसे कोई बात नहीं है। मतलब जैसे कि आप मन सोना चांदी खरीदथो ना, वैसे ही एकर भी रेट है। काबर के एकर क्वालिटी ना संगवारी बहुत अच्छा है। ये है ना पूरा यहाँ से लगथे, पूरा जड़ से लगथे और स्टैंड के हिसाब से लगथे। जैसे कि आप मन बतात हूँ, जैसे कि इतना, हाँ, इतना इतना स्टैंड रहथे, यदि पतला आप मन दिखात हो ना लेयर, इतना स्टैंड लगथे, मतलब एक स्टैंड हरे ना, हाँ, तो मोर में करीबन 120 स्टैंड ऐसे कुछ लगे हे मोर में, तो स्टैंड के हिसाब से ही पैसा लेथे। तो मोर में 30 इंच लगे हे संगवारी हो, तो 30 इंच 700 ऐसे कुछ हे ओकर रेट ह एक स्टैंड के, तो ओकर हिसाब से आप मन ह रेट ला देख लो, 120 स्टैंड के हिसाब से। तो उतने स्टैंड हेबे संगवारी हो मोर सिर में, और उतना पैसा भी लगे हे भाई, मोर पति देव जी ह खर्च भी करे हेबे। ये देख करके सूट वूट भी करथन संगवारी हो। वैसे तो मैं बाल ला बढ़ाना चाहती हूँ ना, तो बढ़ जातिस, लेकिन मोला अपन बाल ला जल्दी बड़े करना रहिसे, तो यही ऑप्शन दिखिस मोला, तो कराहूँ। काबर के एमे कोई नुकसान या फिर घाटा वाला बात नहीं है संगवारी हो, काबर कि 100% ओरिजिनल हर एकदम, मतलब मैच खा जाथे पूरा, कहीं से भी, मतलब ये नकली नहीं होएगा, ओरिजिनल ही हरे। ओरिजिनल मतलब जिंदा आदमी के बाल हरे, जिंदा आदमी के बाल। क्या बात कर रहे रे बाबा? तो वही मोर पति देव जी ह यही गिफ्ट करे हे मोला। और आप मन ला यही बताना चाहत हूँ कि अगर पति अच्छा से मिल जाना, जीवन साथी अच्छा से मिल जाना, तो हर सपना धीरे धीरे पूरा हो जाथे, जैसे कि मोर होथे। मोर बब्बू है तो मोला कोई चिंता नहीं है। मोर हर सपना पूरा करथे और मोला इतना प्यार करथे, इतना मोर इज्जत करथे, इतना मोर, अब मोला का ही बताऊँ मैं। और मोबाइल पकड़ पकड़ के संगवारी मोर हाथ ह पिरागे, कहीं पे रखन दो। ये साइड तो बाथरूम है, बाथरूम में थोड़ी न जाके ब्लॉग बनाऊँ। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। ये देखो मोबाइल, अब मैं सब करके दिखात हूँ मैं, ये चुन्नी मोर डिस्टर्ब करत हे। ये दे, इतना ही संगवारी मोबाइल है, नीचे तक हो गया, जैसे दिखाओ मैं। आप मन इसे चोटी भी बना सकते हो। हाँ, मोर सपना पूरा हो गे। लंबा बाल रखे के हर कोई ला शौक रहिथे, है नहीं संगवारी हो? और मोला भी रहिस हे, लेकिन मोर सपना पूरा हो गे। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। तो संगवारी हो, स्पेशली thanks बोलहूँ मैं अपन पति देव ला, मोर बुब्बू ला, रितेश comedian ji, thank you so much मोर ये सपना ला पूरा करे बर। सपना मतलब शौक, शौक हरे ये। और बहुत अच्छा लगथे संगवारी, ऐसे लगथे ना कि खुद के बाल हरे, ओरिजिनल एकदम, कहीं से भी नहीं लगे कि ये एक्सटेंशन हरे, मतलब पूरा मर्ज हो गया एकदम। बहुत। आप मन दिखात हूँ मैं, ललचाओ मत मोर बाल में। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। आप मन भी करा लो संगवारी हो, ये देखो पूरा एकदम मर्ज हो गया और एकदम नेचुरल बाल लगवाहूँ मैं, नेचुरल, जैसे कि मोर ओरिजिनल हेयर है ना, ये दे, वैसे ये भी है पूरा। और ये कोई कलर वाला नहीं हो, जैसे कि मोर ओरिजिनल हेयर है ना, ये देखो ब्लैक है मोर हेयर, एकदम ब्लैक, ना कोई कलर वलर भी कुछ नहीं करूँ। अगर मैं मेहंदी गलती से लगा भी लूँ, एक दो बार लगा रहे हूँ, तो मेहंदी भी मोर में काट नहीं करे, मतलब मोर बाल इतना ज़्यादा ब्लैक है, मतलब मैं डोकरी हो जाऊँ तब भी मोर बाल इसने रही, है नहीं संगवारी हो? त कैसे दिखत हे मोर बाल हा, कमेंट बॉक्स में ज़रूर बताओ। अगर आप मन भी लगाना है तो आप मन ह कुरुद चले जाओ नम्रता दीदी के पास, श्री सैलून नाम है ओकर सैलून के नाम, धमतरी कुरुद हरे। धमतरी तो आप मन चले गए हो, मतलब कुरुद पहले जाओ फिर ओकर बाद धमतरी है, ऐसे नहीं कि पहले धमतरी चले गए तो कुरुद का है, कुरुद का है, ऐसे करे तो ऐसे नहीं, तो पहले कुरुद आही फिर ओकर बाद धमतरी है। तो मैं तो बहुत खुश हूँ हेयर एक्सटेंशन करा के। आप मन भी एक बार जरूर ट्राई करो। जेकर लंबा बाल नहीं है, जेकर पतला है, जेकर सिर में बाल ही नहीं है, वो भी वहाँ जाके एक्सटेंशन आप मन ह करा सकते हो। हमें कोई शरम वरम की बात नहीं संगवारी हो, काबर कि ये तो ओरिजिनल हरे ना, कोई नकली बकली नहीं हो, ये तो ओरिजिनल हरे। और ये परमानेंट हरे संगवारी। हाँ, ये बात आप मन बताए भुला गे हूँ, ये एक्सटेंशन परमानेंट हरे। ये जब मतलब आप मन दीदी के ना निकलवाए जाहू ना, मतलब कोई भी के ना, तब भी ये निकलही, खुद से आप मन नहीं निकाल सको, चाहो भी इसे खींच खींच के भी निकालहू ना, तब भी नहीं निकल सके। हाँ, अगर आप मन टकली हो जो जड़ के सही तेला टकली करो तब भी निकलही है, ऐसे तो नहीं निकले है। और केयर जैसे कि हमन करथन नॉर्मल घर पे, जो हमर ओरिजिनल वाला करथन, डेली कुछ भी शैम्पू यूज़ कर सकथो आप मन, जैसे आप मन करथो, मतलब हमन करथन वैसे कर सकथो। और एमे कंडीशनर वगैरह लगा सकथो, कंडीशनर हो गए, आप मन जो जो यूज़ करथो आप मन वो कर सकथो। एला कर्ली करा सकथो, स्ट्रेट भी करा सकथो और बन बना सकथो, प्लेट्स बना सकथो, सब कर सकथो। मैं तो चोटी डाल के रखथों घर में एनी टाइम, आप मन ला दिखाने करे खुला करथों। सूट में भी ज़्यादातर मैं ह खुला नहीं कर संगवारी, करके धूल डस्ट बहुत रथे, मैं सूट करथन त। यही गिफ्ट है आज, मतलब 2026 में मोर बर्थडे रहिस हे 5 मई। और अभी ब्लॉग ला डालत हों संगवारी हो। मिलथन संगवारी हो अगले ब्लॉग में, तब तक के लिए thank you बुबू। Thank you, मतलब आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद जो मोर बर्थडे ला इतना स्पेशल बनाए हो। Specially thank you Nitesh comedian, my dear husband जी। त संगवारी मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।